राती अधे डाकिला किए छाती रे छनक मारी देला कसिए छाती मोदक दक मन मो सक सक छाती मोदक दक मन मो सक सक ए मौसा आउ देखिथिले मारी थाती पहराडी हे मौसा गो राती अधे डाकिला घर मौसम 12 बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश विभाघर मौसम 12 बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश घरे मोर जवानी भूता प्रेतरे मली घरे मोर जवानी भूता प्रेतरे मली चिट्ठी पत्र खंडिए न देला मौसा गो राती अधे डाकिला किए गारे अछंती जेते बजारी पिला बाइया हुअंती देखी मगुलु गुला गारे अछंती जेते बजारी पिला बाइया हुअंती देखी मगुलु गुला किए डा कोई नानी किए भिड़ई कानी किए डा कोई नानी किए भिड़ई कानी लव लेटर खडिए न देला सिए मौसा गो राती अधे डाकिला किए सज फुटा मली मु पदुआ पतर बासे नहीं मो झुंटिया कला कहर सज फुटा मली मु पदुआ पतर बासे नहीं मो झुंटिया कला कहर एड़े भाड़ुआ चोर घर भंगा कुकुर एड़े भाड़ुआ चोर घर भंगा कुकुर एक नंबर छियो मु जाने ना मौसा गो राती अधे डाकिला किए घरे अच्छी मौसा मधुआ ससुर सात खंड गाँव चाकरी तंकर घरे अच्छी मौसा मधुआ ससुर सात खंड गाँव चाकरी तंकर घरे सासु जंजाली नीति दियाई गाड़ी घरे सासु जंजाली नीति दियाई गाड़ी गंजाना सही बकिए मौसा गो राती अधे डाकिला किए कहीं किसान मते पड़े डाकोरा घरे पकई आसी छाड़ू पहरा कहीं किसान मते पड़े डाकोरा घरे पकई आसी छाड़ू पहरा ए जन समाज रे लाजे सरंगे मरे ए जन समाज रे लाजे सरंगे मरे हाथे ओढ़ना देई मु दांडरे जाए मौसा गो राती अधे डाकिला किए हेलो एमली हेलो तेरा तेरे किए डाकुथला म चाली बुटी देखिबा किए डाकुथला हेलो बड़ मौसा डाकुथले मौसा ठी जुहारे होचु ऐस लखणी तंदमा एते रात्रे कोन बाई डाकुथला म अनमा मुंडाकु नथिले रो तोर स्वामी विदेश रु फेरिछि सी आसीछि तळ साई आडे मद पियो बोली जाइछि
ଯାଇଛନ୍ତି ସେଇ ହିଁ ତମକୁ ଡାକୁଥିଲା। ଓହୋ ଚାଲି ଉଠିଲ ମଲ୍ଲି ଦେଖିବା। शांति अरे पंकज आज्ञा आज्ञा अरे तमर आसिले शांति हाँ आपण को आखिटा कौन फुटी जाइची अरे मो आखि काई फुटिबो आ शांति आपण को सामना रे परा छिड़ा आइछन केमिति ठिया आइछनी कहिलु आ शांति 6 फुट ऊंचा 3 फुट गलई कोन से काठ कर 6 फुट ऊंचा 3 फुट सेई भलिया हेईती परा आ गला बेला छाड़ी की जाइथली फिपी काठिया भलिया हेइतले हां एबे पूरा गली धरि देले शांति आ देखिबे की शांति अरे टिके देखोनु हाँ हाँ देखो देखो अल्लाह मल्ली ए गली तमरा बड़ शांति देखिबे आइले टिके देखे शांति हां देखिले अरे को पटो आनी के देखो छु रे साली माई की ना को पटकले देखो अरे बाड़ी क्या तू तो जो पटे देखलु से से अरे पंकज शांति कोन अळंधु लागि थला ना कोन झाड़ी पकेला शांति हां सिए ठीक ही देखै थले हाँ। आपण देखिया भूल कर देले ओ हाँ हाँ अरे छाड़ से कथा आज्ञा आज्ञा रास्ता परिष्कार कले ठाकुर नीलकंठेश्वर विजय करिवे हेलो मल्ली गली बड़ शांत का ऑर्डर अछि रास्ता परिष्कार कले नीलकंठेश्वर विजय करिवे करियोनी बाड़ी क्या 12 वर्ष होला जाइथिल जा मु टंकाडे देनु आमे करबुनी तू करे आ मु तो देइनी यार को तमरो सब किए देइछि किलो एई रवि भाई देइछि रवि भाई तमे जाइछो साली माई किने सजरे परिष्कार करो नहले तम धड़ी छिंडेई देबी आमे करबुनी आमे जा पचारबु कहि पाइले ताले जाई कि रास्ता सफा करबु आ तमे प्रश्न पचारियो मु हाड़ी पिला उत्तर देई परिबिनी ओ पचारो पचारो सुनो हे परमेश्वर तुम्हें देवे अटहाड़ी तुमर तुह सवार मने संदेह है रुचि मोर कुह सभर जात लो ब्रह्म कमली जात अबना बनी सिहारी तत कहूची सत बसी सुनी सभा पंडित कहूची सत तमें तो पचार मु कहली मु जहाँ पचारि तमें कही पारि जदि न कही पार तुम अंटा भांगी देवी लो किए देई चुंबन लो किए देई चुंबन आ फुटी दिसुआची अंग जौवन नारी रतन
কথা କୁହ ବଡ଼ ବଡ଼ ପିଠିରେ ଦେବି ତ ଝାଡୁ ପାହାର ରସନା କର ଫାଟି ହେବ ତୋର ଦୁଇ ଫାଣ ରସନା କର ତମ ସାହସକୁ ମାନିବାକୁ ପଡିବ। ହଉ ହଉ ରଙ୍ଗ ଛଡଉଛି। ଆଲୋ ମାଳିଛି କୁକୁରା ପେଟି ଲୋ ମାଳିଛି କୁକୁରା ପେଟି ବାଡ଼ି ପାହାରରେ ଦେବି ମୁକୁଟି ଲୋନାଳି ପେଟି ଲୋକେ ଚାହୁଁଥିବେ ମିଟି ମିଟି ଲୋନାଳି ପେଟି ଦେଖିଥିଲୁ ମନେ ମନେ କରୁ କେତେ ଗରବ କରୁଛୁ ଟାଣ ମୁହଁ ପଡୁରେ ତୋର ପଠାଣ କରୁଛୁ ଟାଣ ଲାଣ୍ଡି ଝିଅ ବାପ ଭଣ୍ଡିଲୋ ଲାଣ୍ଡି ଝିଅ ବାପ ଭଣ୍ଡି ଟଙ୍କା ନେଇ ମତେ କରିଲା ନାଣ୍ଡି ତୋ ଭାଇ ପେଟୁ ତୋ ବାବା ପେଟୁ ତୋ ବାପାରେ ଅଇଁଠା ଚାଟୁ ତୋ ବାପ ପେଟୁ ମୋ ବାପା ମା ନା ଖୋଳିଲେ ଆମେ କଣ ଛାଡ଼ିଦବା ନା କମ ଆମେ ବି ବାଡ଼ି ଖାଇବାକୁ ପାନେ ଦବା ନା ଆଉ ଆରେ ବାପ ତ ବିକେ ପତର ରେ ବାପ ତ ବିକେ ପତର ବେଶାବୁତି କର ମା ତୋର ଆରେ କୁକୁର ପଛେ ପଛେ ବୁଲୁଥାଉ ମୋର ଆରେ କୁକୁର ଆଉ ଲୋଡ ନେଇ ହଉନି ସାଥେ ଆରେ ମୁଁ ତ ତତେ କେତେବେଳୁ କହୁଛି ଗୋଡ଼ ହାତ ଧରିକି ଭୋଜ ମାଗି ଦିଏ ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର କରେ ଠାକୁର ନୀଳକଣ୍ଠେଶ୍ୱର ବିଜେ କରିବି ସାଥେ ଆଉ ଦୁଆନ ମାଟ ଦେଲେ ଆଉ ଲୋଡ ନେଇ ହବନି ମୋ ଧଡି ଛିଣ୍ଡେଇ ଦେଲେ ସାଥେ ତାଙ୍କ ଗୋଡ଼ ହାତ ଧରିକି ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବାକୁ ପଡିବ ଯାହା ଜଣା ପଇଲାଇଁ ଆଉ ମୁଣ୍ଡିଆ ମାରି ଆଲୋ ମଲ୍ଲିକାଲି ଆଉ ଯାହା ହେଲାଇଁ ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର ଟିକେ କରିଦିଅ ଆମକୁ ବୁଲେଇବାକୁ ନେଲେ ହେଇକି ରାସ୍ତା ସଫା କରିବୁ ବୁଲେଇବାକୁ ନେଲେ ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର କରିବଟି ମୋ ଦେହ ଛୁଇଁଲ ଦେହ ଛୁଞ୍ଚୁ ହଉ ହଉ ଆଲୋ କଲିକତା ତତେ ବୁଲେଇ ନେବି ବୁଲି ବୁଲି ଦେଖିବୁ ହାବୁଡ଼ା ପୋଲକୁ ଦେଖିଲେ ଗରି ଚମକି ଯିବୁ ଆଲୋ ପାତାଳ ଟ୍ରେନ ବସାଇ ଦେବି ମୋ ପ୍ରାଣ ସହି କଲିକତା ରସଗୋଲାକୁ ଖାଇ ହୋଇବୁ ବାଇ ରାସ୍ତା ଟିକେ ପରିଷ୍କାର କରିଦିଅ ନୀଳକଣ୍ଠେଶ୍ୱର ବିରାଜମାନ କରିବେ।
ଆଉ ମୁଁ ରାସ୍ତା ସଫା କରୁଛି ତମେ ଯା ବଡ ସାନ୍ତ ଘରଠୁ ପାଉଣାଟା ଧରିକି ଆସିବ ଆଉ ହଉ ଚାଲ ଲୋ ଗେଲି ଚାଲେ ସିଏ କରୁଥାଉ ଚାଲୁ ଚାଲୁ ଦେଖ ହାଡ଼ିଆଣି ଦାଣ୍ଡ ଝାଡୁ କରୁଛି ଦେଖ ହାଡ଼ିଆଣି ଦାଣ୍ଡ ଗୋବର ପାଣି ମୁତ ଗୋବର ପାଣି ମୁତ ପକାଉଅଛି ଦେଖ ହାଡ଼ିଆଣି ଦାଣ୍ଡ। ହଉ ସାନ୍ତେ ହଁ ପୁରା ନିଟ୍ ଆଣ୍ଡ କ୍ଲିନ୍ ହେଇଯାଇଛି ଆରେ ଡେଙ୍ଗୁରାଟା ଦେଇକି ଯା। ସାନ୍ତେ ହଁ ସେ କାମ ଆଉ କଣ ଜଣା ଅଛି ସାନ୍ତେ ଟିକେ ଆରେ- କହି ଦଉନାହାନ୍ତି ଆରେ ଡେଙ୍ଗୁରା ଦବା ତତେ ମୁଁ ଶିଖେଇବାକୁ ପଡିବ ପୁଣି। ହଁ ହଁ ମନେ ପଇଲା ସାନ୍ତେ ଦେଇକି ଯା। ହଁ ସେମାନଙ୍କୁ ଟିକେ ମୁଁ ବିଦାୟ ଦେଇ ଦଉଛି ତାପରେ ଡେଙ୍ଗୁରା ଦେଇକି ଯିବି ଆଉ ହଁ ହଉ ହଲୋ ଗେଲି ଆଇଲୋ ହଁ ହଉ ତମେ ଚାଲ ସେ ଖଟ ଫଟ ଭାରି ଅସନା ହେଇକି ପଡିଛି ତାକୁ ଟିକେ ସଫାସଫି କରିକି ରଖିଥା ମୁଁ ଯାଉଛି ଆଉ ମୁଁ ଯାଉଛି ତମେ ଆସିବ ହଁ ଲ ହଁ ବାଏ ଟାଟା ଶୁଣ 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 ବର୍ତ୍ତମାନ କଣ୍ଡ୍ରେସି ଗ୍ରାମରେ ପାଣି ତୋଳା ହେଇଯାଇଅଛି କାଠ ବାଉଁଶ ମାଛ ମାଉଁସ ସମସ୍ତେ ଖାଇବେ ହୋ ଆରେ ହଁ କଣ କହିଲୁ କିରେ? ଭୁଲ ହେଇଗଲା ବୋଧେ ଆଉ ଥରେ କହିଲୁ ଆଉ ଥରେ କହିଲୁ। କାଠ ବାଉଁଶ ମାଛ ମାଉଁସ କେହି ଖାଇବେ ନାହିଁ ହୋ ବର୍ତ୍ତମାନ ହର ପାର୍ବତୀ ବିରାଜମାନ କରୁଛନ୍ତି ନିରବତା ରକ୍ଷା କରି ଯାତ୍ରାକୁ ଉପଭୋଗ କରନ୍ତୁ ଆସୁଛି ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ସାନ୍ତେ